सेवालाल महाराज की। आदिमा शिवशक्ति भवानी की। श्री संत रामराव महाराज की। गुरुवर प्रेम सिंह महाराज की। गुरुवर्य बालाजी महाराज की। देखो प्यारे भाइयों, धरातळेम वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ति जगद्गुरु सेवालाल महाराज, बंजारा भूषण, हरित क्रांतिरो नायक वसंतरावजी नायक, हमार समाजेन, गोरमाटी समाजेन हरो भरो करन चलोगो, उंदूर उपकार मानताणीन आज ये समाजे सारू अन्न न खाता बाल ब्रह्मचारी रेताणी हमार तपस्वी संत रामराव महाराज, वो सुद्धा आज गोरू सारू जरजर वेरो छ। वंदन वंदन करतो हुयो हमार भजनेन सुरुवात कराचा की भगवान आताणी हमार बुद्धीर माई वजाळो पाडणो आणि हमार हाई कॅसेट जे वेरी छ नवमीर माई, ए कॅसेटेन शेवट निभाणो। अतरा बोलताणी मार भजनेन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। नाम सुंदर तारो गाऊं या मर्या मामा मारे नगारो। सेवालालेन जलमेन। पवित्र कुळ रामजी नायकेरो। भीमा नायक छोरा वोरो या। धर्माणी याडी पोरिया सतुरी। सेवक जलमा लेरो या। पवित्र कुळ रामजी नायकेरो। बोल, बोल, बोल। भीमा नायक छोरा वोरो या। धर्माणी याडी पोरिया सतुरी। सेवक जलमा लेरो या। अरे भाई वाह। हा, हा। काई के सुधाकर? नाम सुंदर तारो गाऊं या मर्या मामा। मारे नगारो जनकार। सेवालालेन जलमेन लाई तू। कोटी कोटी तारो उपकार। एन काई कच, पवित्र ते कुळ, पावन ते देश, तेथे हरीचे दास जन्म घेती जन्म। पवित्र कुळ रामजी नायकेरो, भीमा नायक छोरा वोरो, धर्मणी याडी ओर अस्तुरी, अब वो तो सेवा भाया जन्म लेरो जन्म। एन काई कच, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, पुत्र ऐसा व्हावा गोंडा। होती याडी धर्मणी, भीमा नायक जंगलेर माई तप करच आणि याडी धर्मणी घर मालके सारू तप करच। जना वतेती जगदंबा जाताणी काई करीच? मान मान धर्मणी मारी आवाजेना। कसे कारण तू काई जाणी केला? खरो, खरो, खरो केला निदान। काई कच? काई कच? ए धर्मणी, वा, वा, वा। तू काई कारण स्वीकारी ती? काई कारण स्वीकारी ती? केन मताक लागो? अन धनेची तार गुणी भरी छ। अजून काई कमी पडो छे? तार बेका तो गावडी 3755 गौधन छ। आजी तोन काई चावत छे? तार कुडा कुडा घिये दुधेची भरे छ। अन तोन वजी काई चावत छे? काई चावत छे? जना धर्मणी याडी कच या। या, या, या। फळ संतती मन छेनी मुदरेना। मोरा कारण मालक बेटो तपेना। बोल, बोल, बोल। मारवा तपा मानी ओरे कारण। राम सुंदर तारो गाऊ अमर मामा, तन मारे नगरारो जनकार। अरे गोरी। सेवालालेना जना देना नाही तू। कोटी कोटी तारो उपकार। हो, हो, हो। याडी धर्मणी हानू केय लाग जना जगदंबा याडी काई कच सुधाकर? काई कच? ए येंडी, तप करे ती, बाटी छोडे ती, बेटा मळत काई? जना ओ जागे पर काई कच, या म बेटा सारू तप न करता, मारो मालक जसो जंगलेर माई गोच, वसो सुखरूप मन घरेन लाद, घरेन। जना याडी जगदंबा वतीती धर्मणी बोलले ना, अब कत जारी छ? भीमा नायके कन जा, भीमा नायके कन। काळी आकुने याडी किदी रांगोळी। काळा मेली रे तो बरा नाकी गोळी। भीमा नायकेना मारारी आरोळी। नाम सुंदर तारो गाऊ अमर मामा, तन मारे नगरारो जनकार। चाल, चाल। सेवालालेना जनम नाही तू। अरे वा। कोटी कोटी तारो उपकार। दादारी आरोळी मार नायकेना। बोल, बोल, बोल। उठा, उठा नायकर मरना वाटेना। जना गोळी देरी त नायकेना। नाम सुंदर तारो गाऊ अमर मामा, तन मारे नगरारो जनकार। आहा। सेवालालेना जनम नाही तू। कोटी कोटी तारो उपकार। हो, हो। असे तराची सुधाकर। वा, वा, वा। याडी जगदंबा, ओ सेवालाल महाराजेन बंजारा समाजेर माई घालीच। घालीच। करतानी उ सेवा बापू। वा, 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 वा। आज ये बंजारा समाजेर माई काई कच? काई कच? सात समुद्रेरे पर मलाण छेनी। तो सेवा भाया देवत छेनी। कोनी काई? पती संतती पुत्र कटेती तयार हो सुधाकर। याडी बापेर जेन पुण्याई छ, ओर घरेर माई संतती आज जन्मेन आव, जन्मेन। आज जेर पुण्याई छ। एन काई कच, एम जेर घरेर माई मत, जेर खेतेर माई खत, अन ओर जगेर माई रिये। कोनी काई? पतवत केर केर विचार चावत। हा, सारी घरेर विचार। बाई भिया रे दोरे विचार घरे माई, सतवीर लिये अवतार। याडी बाप। दोरे विचार घरे माई, सतवीर लिये अवतार नीरा। माता पिता रे दोरे विचार घरे माई, सतवीर लिये अवतार। हमारी बाबा रे दोरे विचार घरे माई, सतवीर लिये अवतार नीरा। हो। याडी बाप रे दोरे विचार, ओ घरे माई सतवीर अवतार, सतवीर अवतार। जेर भीमा नायकेरो न याडी धर्मणीरो विचार। हा। ओ जागे पर सेवा भाया। वा, वा, वा। जन्म लीधो, जन्म। लीधो। फुल सिंग याडी। हा। फुल सिंग पिता याडी हुन किऊ रेन। बोल, बोल, बोल। वसंत नायक आयो जलमेन। बाटी पाणीरो दीनो रे आधार। घरे माई सतवीर लिये अवतार। हा। बाई भिया रे दोरे विचार घरे माई। विचार। घरे माई परितेर कना बारी आई। कोनी काई? असो विचार जर आपणे घरेर माई रो, तो वो सतवीर अवतार लच अवतार। कारण सुधाकर, हमार मंडळरो परिचय छ। हमारे मार्गदर्शक, हमार गुरुवर्य श्री बालाजी महाराज, रेवाळ पेद्दा आसापुर, और साथों साथ हमेन जो अतलगा लाय, जेर पुण्याई छ वो हमारे अनिल महाराज काजळेश्वर, आणि ओर बाद हमार सगुणाबाई वामन जाधव, रेवाळ हमारे पेद्दा आसापुरेर, तसेच हमारे वामन बालाजी जाधव, रेवाळ पेद्दा आसापुर, येंदूर सुद्धा हमेन खूप काही सहकार मळो। आज आपण भजन बोलरो जेन कमीत कमी 15 साल वेगे, पण ये खुशीर माई, ये असे वेळेर माई, नवमीर वेळेर माई कॅसेट काढेर मोको मळो म्हणजे हमार वामन जाधवेवरती मळो। आणि वसोज हमारे बापू सेवाजी पवार, रेवाळ आष्टा, ओंदूर सुद्धा हमेन सहकार मळरो छ। हा, वसेज हमारे उकंड भाऊ गोर शिकवाडीम काम करच, तालुका अध्यक्ष छ, तो उंदूर सुद्धा म आभारी छू। आणि हमारे प्रेमदास चव्हाण वाघजाळी तांडा, वो सुद्धा हमार भजनेर माई छ। हमारे गणेश महाराज वाघजाळी तांडा, ओंदूर सुद्धा हमेन सहकार मळरो छ। आणि वसेज हमारे प्रेम निवृत्ती राठोड, रेवाळ हुडी, तंटामुक्ती अध्यक्ष, ओंदूर सुद्धा हमेन सहकार छ। आणि हमारे, हा, हमार जो व्हिडिओ शूटिंग चालू छ, अविनाश भाऊ राठोड, रेवाळ पुसद, ओंदूर सुद्धा सहकार छ। हा, हाय जो स्टुडिओ छ, दिनेश जाधव, रेवाळ हुडी आणि वो पुसदेर माई रच। वसेज हमारे लाइनमॅन साहेब जगदीश महाराज, रेवाळ पुसदेरच छ। दिलीप आडे झिलकरी, ओंदूर सुद्धा हमेन सहकार छ। दिलीप आडे ठेकेदार छ कचो। गोपीचंद, बीबीचंद राठोड, वही झिलकरी छ, सीनियर झिलकरी जो भी, ओंदूर सुद्धा सहकार मळच। आणि हमारे ढोलकी मास्टर, ओन तो सारी कॅसेटेर माई प्रत्येक बंजारा समाजेम वळखोचो तम। श्रावणजी सुतार, रेवाळ। कोनी काई, 52 पत्ता मारो जो करू केरी सोबत चालत। श्रावणजी सुतार, रेवाळ वडगाव, वो हमेन ढोलकीर साथ करत। आणि हमारो उत्कृष्ट झिलकरी मन कॅमेडी देतानी जो झिल देरो छ, सुधाकर नारायण जाधव, आणि झांजेन सुद्धा सहकार कररो छ। तसेच हमारे काकारो छोरा बालाजी नीलकंठ राठोड, वो सुद्धा मन थाळीन सहकार कररो छ। आणि मारो सगोज भाई माती नानक्या ज्ञानेश्वर हिरामन राठोड, वो नंगारान साथ करतानी झिलेन साथ देरे छ। आणि म भजन गायवाळो प्रेमदास महाराज, रेवाळ पेद्दा आसापूर, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर। आणि हमारो जो मोबाईल नंबर छ, 9823065274, ई मार मोबाईल नंबर छ। आणि मार बारक्या भाईर नंबर छ, 9049314717। जर तमेन क्या प्रोग्राम लागतो तो ये मोबाईल पर संपर्क साधो। अतरा बोलतानीन मार भजनेन म सुरुवात करू छु। कारण सुधाकर, आज जगेर माई कशेर गरज छ रे? बाई भियारच विचार आवच। एकमेकेर जर विचार रो, तो आपणी गाडी सुरळीत चाल, सुरळीत। कारण भजन कच, बाई भिया रे दोर विचार, घरे माई सदवी अवतार। बाई भिया रे दोर विचार, घरे माई सदवी अवतार मीरा। बाप भगवान याडी रेणु गुणवान। बोल, बोल, बोल। ओर पेट बेटा आवच संतान। तारी घरे न मळत राधार, घरे माई सदवी अवतार। बाई भिया रे दोरे विचार, घरे माई। वा, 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 वा। सदवी अवतार मीरा। बाप भगवान याडी रेणु गुणवान। बोल, बोल, बोल। हा। ओर पेट फळ आवत संतान। घरदारे न मळत रे आधार। घरे माई सदवी अवतार। बाई भिया रे दोरे विचार, घरे माई। अरे जोडी बाबा। सदवी अवतार मीरा। हे! काई कच, जेर बाप पतवान, हा, ओर याडी गुणवान। गुणवान। आणि ओर पेटेन बेटा कसो आव सुद्धा का? कसो आवच? ज्याचे काई कच, शुद्ध बीजा पोटी, त्या रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। वा, वा, वा। आणि आंबट चिंबटच्या पोटी। हा, जन्मे चोटा न चोटी। कोनी काई? बापेन बी कतरा बदल पडरो देखो। कतरा बदल छ रे सुधाकर? हमार गामेर शेजारी। हाव। बेटारो वाया करलाय, नाती पोत्याळो डोकरा। वेगो। नाती पोत्याळो डोकरा पण छोरी वायान आवगी। आवगी। आवगी पण घरेर बापडी वारगी। वारगी चलेगी। वारगी पण मोटो बेटा केरो बा, छोरीन कतरी देखदा याडी वारगी तो ये चले, तो ठीक नी तो 3 साल रुक जात। जमेज नी के लागो। हाव के दिनो। हा, हा। तांडो तांड फरे लागो। फरे लागो देखतो छोरी। तो डोकरान डोकरी देखे सारू। कोनी काई? डोकरान डोकरी देखे। देखे सारू। एक दिन आत्मा आवगी। कचरू सुद्धा। तो काई बा कती देखन आई काई के लागो। हा। हाव के लागो। हा। बापे बरोबर बेटा चलो गो। चलो गो। जमन घरच दिकाळ लागे। हा, हा। पण जीवती माईन चलो जारो। चलो जा। बा वडी किन जारो, एवढी के जा नी के लागो। हा, हा। बबर डान्स के लागो मन बाकी। का को हालो? मन बात मत के लागो, पण तोन काई को के लागो मग? काई केरो? सिर्फ बा क। पण। ई पुसमीना हेजा धोती पर क। वर वर? मत क बा। जमेवाळो छे। पण वर कारण है तो। काई कारण रे? पुसमीनार आंग आंग डोकरीन घरे लियावत के लागो। म्हणजे पुसमीनार माई सगाई वाया नात्रा आपणेर माई। करे के लागो। पण बच्चा म सांभळ। हावनी। हातेन छोरा वर डोकरारो पोतो होतो। हावनी। मग कोनी मामा। हा, हा। कोनी बा केऊ सकेनी। हाव। ई हातेन पकड मेलो तो दादा तो केऊ सके। के सकत रे? ए, मन वसो काई केर के लागो। पण मग के लागो, नी डोकरा बुडो भस वेगो ती। तार सारी इंजनेर काम आवगे छ। सारी इंजन धुवं मारे लाग रे तार। बोल्ट ढिले वेगे के लागो। एकही पाना लागेनी तो। तोन कसे जाव डोकरा तांडरी के लागो। तार वायरिंग तुटगी रे। डोकरा हम काय क्या के लागे? काय? मन डोकरा समजरो जी का? हा, हा। डोकरा तो देख एक साले चार। कोनी काई? हा। जेर सारू भजन कच सुना क्या? वा, वा, वा। अरे कलियुग बिगडगो। बिगडगो। कु बिगडो? कु बिगडो? वेरो धिंगानो राव, वेरो धिंगानो। झूठी नारी धाडी वर मानो, मानो। दास प्रेमेरो वेरो। वेरो धिंगानो राव, वेरो धिंगानो। कलियुगेर माई वेरो धिंगानो। देनारो छेनी मानो, आबा बदलो जमानो। झूठी देनारी धाडी गोर मानो, मानो। दास प्रेमेरो वेरो जागे नीरा। हे! काई का सुधाकर भजन? वेरो धिंगानो राव, वेरो धिंगानो। कलियुगेर माई वेरो धिंगानो। पेनारो छेनी बानो, आबा बदलो जमानो। झूठी पेनारी धाडी गोर मानो। मानो। दास प्रेमेरो वेरो जागे नीरा। आती जर चाले जर हम बोलरे विया तो एक पुण्याई छ अनिल महाराज सुद्धा के। कोनी काई? हमार कार्यक्रमच होता अनिल महाराज चाले। पण कम से कम नाम तरी लो। लोक नाम भी देनी बडा। भजन बोलले रे वर कोई कोई। अन वो नाम देनी। अन कत वेरो से खारे तर वीरारो, खारे धणीरो गारे। गारेच वीरारो। हा। अनु जमेनी रे। जेरो खारेचा, ज्याचे खावे मीठ, त्याचे करावे नीट। नाम दिने तो काई फरक पडिये काई बडा? हा, पडिये। नाम तरी देते जाओ। देते जाओ। कारण डोक डोकरा ये जवानन केर छ। केर छ। सदरो जाओ, सदर जाओ। कारण कत वेरो धिंगानो रा, वेरो धिंगानो। हा। गली वगैरे बाई वेरो धिंगानो। हा, पेलालो खेली बानो, बदलो जमानो। छूटी पेलारी धाटी गोरा मारो मानो। साथ के मेरो वेरो जगे रो नीरा। ए, सेना दादी मा सेना ओढती ती लोक। ए, हा। घुंघटेप जोडती ती उतो काच फोडी। उतो सोबती ती ना केरी बोडी नीरा। वगैरे बाई वेरो धिंगानो। पेनारो छेनी बानो बदलो जमानो। आजोरी। पेनारी धाटी गोरे मारो मानो। साथ पे मेरो वेरो जागे रो नीरा। सेना दादी मा सेना ओढती ती लोबडी। ए बाबा। घुंघटेप जोडती ती उतो काच फोडी। उतो सोबती ती ना केरी बोडी निहार। वेरो धिंगानो रा, वेरो धिंगानो। आजोरी बाबा। गली वगैरे बाई वेरो धिंगानो। शाबास। छूटी पेनारी धाटी गोरे मानो मानो। साथ पे मेरो वेरो सके रो नीरा। हे! सुधाकर, पेनार दादी, हा। मातेन काई ओढा? हा, लोवडी। अन घुंघटेप काई जोडा? काच फोडी। अन ऊ सोबती ती? नाकेर बोडी। अब केर बोडी सोबत? अब कसेर बोडी? न मराठा कळरी, न तेलंगाना कळरी, हाजी? न मामार कळरी आपणे। कोनी काई? केती कळरी कोनी? सिर्फ बानेती कळरी कोनी। ऊ कुणसो बानो? आपणो। आपणो बानो जर देखा। हा, तो आपल्या काच फोडी आंगेती कसोई कोर आये रे। पेनार दादी काई मुंडागेती आवच सुद्धा। हा, तो वो देखा तो चेहरा कोनी दिखा तो नजर पगे पड जाती। कोनी काई? हा। एक कोशेपरती डोकरी ओळखा जा। वा, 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 वा। की गोरमाटीर। हा, याडीच। याडीच। हा। पण आज ऊच याडी, हा। आज साडी पावली। आवगी, आवगी। कोनी काई? कारण ऊ याडी ओळखारी कोनी, याडी ओळखारी कोनी। आजी पेना खूब, हा। पेना दादा मातेन बांधतो तो पगडा। पर पर देखा मुझेन वो तो आकडा। अब देखा तो पूरा लगे छकानी हा। वेरो धिंगानो रा, वेरो धिंगानो। वा, वा, वा। आकली वगैरे बाई वेरो धिंगानो। हा, छूटी पेनारी दादी गोरा मानो मानो। साथ पे मेरो वेरो जागे रो नीरा। पेना दादा मातेन बांधतो तो पगडा। बोल, बोल, बोल। वर पर देखा मुझेन मोठे आकडा। अब देखा तो लगे पूरे ठिकाणी हा। वेरो धिंगानो रा, वेरो धिंगानो। गली वगैरे बाई वेरो धिंगानो। छूटी पेनारी धाटी गोरे मानो मानो। साथ पे मेरो वेरो जागे रो नीरा। हो। काई के सुधाकर भजन? वा, वा, वा। पेना दादा मातेन बांधतो तो पगडा। वा, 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 वा। वर पर देखा मुझेन मोठे आकडा। कोनी काई? वा, वा। आज जर देखा तो वेगे ठिकाणी रह। जेती तो केदना कादळे सगळे आळो मोदामान कोनी के काई? काई कच रे? एक दौड लगावाळे घोडे पूछ। हा, हा। मर्दानगी मनक्यार मुख। आप जेन छेनी। वोन पूछ। कोनी काई? हा। मर्दानगी मनक्यान काई रेणू? हा, मूत रेणू। अन पागे परेर घोडेन काई रेणू? हा, पूछ रेणू। जेन छेनी वोन कोनी शरमाणू रे। कतेर लजाणो मुंडे। कती कती देखा सुधाकर। काई बाई चलारी, माटी चलारी, कोई कररो कोनी। कोनी काई? मुंडो देखा तो दोयरो सारको। म एक जाग वाया लागान चलो गो। चलो गो। अब वत जातानी मन के हो। हा। नवरदेवचे मामा नवरदेवला घेऊन येणे। नवरीचे मामा नवरीला घेऊन येणे। दोई लान होम कर दिने। कर दिने। अन मन बोला महाराज होम चालू कर क लागो, सुरू कर फेरान। कर द क लागो। म भारती चलो गो। चलो गो। अन दिटो दोईर मुंडे सा। दोई सारखेच दिकारे दोसे। ए म नवरेली कुण छ? हा, बॉयलर कुकडी तरीका दिकारे दोई। दोई नाही मुच्छे रे। हा। म आधो घंटा परेशान वेगो। परेशान वेगो। आज परिस्थिती वेरी रे सुधाकर। ते गेट कांदा तो दिटो होतो महाराज। कोनी काई? कांदा पण कांदा माटी। अब वो आटे लगा ड्रेस पेन रे, हम दकाई नी। हा, सिरा ले रे साहब। ओतरा लक्ष कोनी दिनो। वाया चाले ढक गयो। कोनी काई? जाय रे। कती कती देखा तो। वा, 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 वा। आतरी बिकट परिस्थिती छ। हाव नी। आवडा को छोरा। हा, अन आवडी भली छोरी। छोरा वर ऊपर करे सारू काय कर रे सुधाकर? हा, टेबल बना राखे, बालू महाराज सतारकी करत, कनाय देख तू। कोण आपण हातकन के येत बारक्यात भिया, एक येत बरी ज्यादा बडा को तो हात बरी बडाव। कोनी काई? नवरेली मोठ हेगी तो येतरून चौरंग्या भूप कर रे छे। हमार तान तो नवरेली खटान कोतन हेट कर रे छे। छोरार वाया वेगो। वेगो। अन ओर घरेवाळ पाणी ना। हा, जाय दो। चलेगी। चलेगी। एके बी एक बेडो लेन घर ना। आय दो। अन छोरा आंगणेर मुंडा उभरन। उभर जाय दो, शेजारी हाकार तो प्रेम मारो, मार बाई बेडो ले चले आरी चला, काढ मार हातच पूछे। शेजारी जर कोई न रियो, हा, तो एक दन म दिटो मार घरे कन वाया वियो। वियो। अन छोरी बेडो लेन आन उभरेगी। उभरेगी। अन छोरान का बेडो काढ। काढ। छोरान काई बेडो काढे जायनी। काढे जायनी। वरती परती फरा। हा। पण बेडेन काई हात पूछेनी। कसेन पूछे? जना म देखरो। देखरो। निरमको। हा। जना जर लेवल देखन जर सगाई किदो होतो। तो आज बेडेन हात कोनी पूछ जातो काई? अरे धास मुको बाजला घालन बेडो काढ। हा। आज परिस्थिती मत करो रे। देखा देख पिढी बिगड़गी, देखा देख पिढी। बिगड़गी। आज काई कर रे तो देखा देख लिया तो घट गए काया। घट गए रो। आसो रोग मत तयार करो, रोग मत तयार करो ना। प्रेमदास केवई वात घाले लोनी। ए हा। बोल। ए वात ध्यान लोनी, अरे कदर आए दोनी। ई कना कना तो न करत। वेरो धिंगाणो रे, वेरो धिंगाणो। कलियुगेरे माई वेरो धिंगाणो। बदलो जमानो। धाटी गोरे मानो मानो। दास मेरो वेरो जागे नो नीरा। हो। साधु संत बरका बरकान कतरे सुधाकर। कतरे भिया। आज आपण छोटेसे मुंडे, हा, केन काई केवाळ छा। हा। कोनी काई? वा, वा, वा। आज केन काई केवाळ छा। केन काई केवाळ छा। हे समाजेर माई जर दिटे। हा, बडे बडे गेले पुराण, आता आपलं राहिलं जरा ना। कोनी काई? हा। तरी पण एन काई कच? काई कच? 100 मनक्यार माईती जर एक मनक्या जर सदरगो। हा, तो ओर लारे 100 सदर जात। ओर लारे 100 सदर जात। एक जाग काय वेगो सुधाकर? एक तांडेर माई। हा। सेवा भाया चलो गो। चलो गो। अन वो जागे पर हा। याडी जगदंबा न सेवा भाया दोई चले गे। चले गे। अन वो तांडेर माई असे लोक रे। हा, कोनी। देव जर के दिने तो एकही लोक वत कोई आव कोनी। खतम आव कोनी। अन जर जना वो जागे सेवा भाया चलो गो। चलो गो। अन याडी जगदंबान पूछो या। या। ई तांडो तोन कस काई वाटो? काई वाटो? जना याडी कच, हा। ये तांडेर लोक असे रेणू क लागो। असे रेणू क लागो। ये तांडेर लोक गाम छोडन भारगामेन कती जाणू कोनी। बराबर परिचय आ बांगेर कनी। कोनी काई? हा नी। पण दुसरे गामेन चलो गो। चलो गो। अन वत जको ये जाते बरोबर धडा धडा पुरे लोक गोळा वेगे। वेगे। वेगे, वेगे। अन वत याडी जगदंबा कच या। या। वनून वो आशीर्वाद दिन, येनून काई द्यायची? येनून काई द्यायची क? जना याडी काई की सुधाकर? काई की? ये तांडेर लोक के लागो, एक एक, एक एक, दोन दोन करते तांडे तांडे। देशे देशेन पूछाय क लागो। का की रे सुधाकर? का की तो कारण छ बता। काई कारण छ? ओर माई कारण छ, ये लोक जर, पेले लोक जर गामेर माई जर न रोकू। हाव। ये जर तांडो तांड जाव कतो तांडो तांड बिगडाव। एके तांडेम जर ये तांडेर वेरो एक मनक्या चलो गो तो। एक तांडो बिगडाव कला। आणि ये वंदून का आशीर्वाद हानू दिनी रे? वंदून का हानू दिनी कत वो तांडो तांड एक एक काई पूछे तो तांडो तांड सुधारिय कला। अतरा बदल छ रे। वा, वा, वा। मनक्या मनक्याम अतरा बदल, मनक्या मनक्याम। कसे काम करो छो? हा। कसे काम करो छो? आते काम करो ये दुनिया रे माई। अपना करे धनी बदनाम हो तो काई। भला रे कुठे लाल कोई चाहिए ते धन भिया, धन तू चाले, गोरमाटी भिया, आता मदन तू चाले, सानिया। आते काम करो ये तो दुनिया रे माई। भला करे धनी बदनाम हो तो काई। भला रे कुठे लाल कोई चाहिए ते धन भिया, समजान तू चाले, गोरमाटी भिया। वा, वा, वा। समजान तू चाले, सानिया। हे! काई कत? वा, वा, वा। आते काम करो ये दुनियार माई। हा, भला करतानी बदनाम होतो काई। भला रे पुटेलार कोई छेई रे सजन भिया। समजन तू चाले। समजन चालो, आते काम करो करतानी। वा। ये भजनेर ऊपर खुश वेतानी हमार गणपति। वा। हा। तो आचे काम करणो दुनियार माई करताणीन। वा, वा। हमार भजन कच भजन। जना वो जागे पूर्वगत। हा। लगता 84 रा यवनी भोगना। आवची मनक्यारो मारा मारो येना। येरे माई स्वतः देखत राहता दादा भिया, समजान तू चाले, गोरमाटी भिया, समजान तू चाले, सानिया। लगता 84 रा यवनी भोगना। आवची मनक्यारो वारा लागो येना। येरे माई विचार तू करे राहता दादा भिया, समजान तू चाले, गोरमाटी भिया, समजान तू चाले, सानिया। हे! लक्ष 84 फिरुनिया फेरा। हा, मग लागे अवचित मानवा। मानवाचा वारा वारे कोनी काई? बराबर। एन काई का तो साधू संत के दिने तर। हा। लक्ष 84 फिरुनिया फेरा, हा, अवचित लागे मानवाचा वारा। कोनी काई सुधाकर? बराबर। एन काई कसं, काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। जीवन कसो मळोच रे? कसो मळोच। एक पाणीर बुडबुडा सरीकोच। बराबर छे। हमार बाई, बेबी बाई। हा, हा। हा? माळा कोळी। माळा कोळी। माळा असोली। हमार बेबी बाई वो सुद्धा भजन करी छ। उंदूर महिला मंडळ छ। तो उंदूर सुद्धा हमेन ये जागे पर सहकार्य मळरो छ। हा, बचत गटेर अध्यक्ष सुद्धा छ ऊ। कोई काई, काई बी काई राम या तू। तो वो जागे पर प्यारे भाइयो, असो कच सुधाकर। हा। आला तसा गेला रे। ककालीचा हेला न म्हणजे वाव वाव नेला। कोनी काई? हाव नी। हालिया नाही आताणीन। हा। लट खालेन, लट पिलेन, सोजाताणीन जायेर छेनी रे। एन जिंदगी कस मळीच? कस मळीच? सोनेसरीक मळी, सोनेसरीक। मळी। कामिक बंडू राठोड, इंदूर सामुती हमार भजनी मंडळीन 20 रुपयार स्वीकार आवच। सागर कानिप राठोड, उंदूर सामुती 11 रुपयार स्वीकार आवच। अंजली कानिप राठोड, उंदूर सामुती 11 रुपयार स्वीकार आवच। अजिंक्य कानिप राठोड, उंदूर सामुती सुद्धा 11 रुपयार स्वीकार आवच। धन्यवाद, धन्यवाद। वो एखाद दिनो भगवान सेवा भाया ओन हजाराते देणो, अन ओर दुखी नया सागरे माईती पार लगाणो। सेवालाल महाराज की जय। ई काया कस मळीच? पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। कारण भजन कसं? अरे रे रे रे, जीवडा पाणीरो बुडा बुडा। हो, जीवडा पाणीरो बुडा बुडा। काई कच? काई कच? जन्म एक बार मळोच रे। वा, वा। जागो भिया रे जीवडा पाणीरो बुडबुडाच। काळिया रुंगळीन पूर आवच। आवच। हेवते पाणीम, हा, बुडबुडावच। बुडबुडावच। कना को फुट जावच को। कना फुट जावच को कळेनी भिया। एक एक मनक्या भडा, हा, विलक्षण हुबर जावच। हुबर जावच। अरे वो निवडा आयनी जेरांगत गजाव। गजाव करे। हमार वत एक माटी हुबो। हा। विलक्षण वेगो। वेगो। पक्षी गोरमाटी, गोरमाटी सामरो छे। छे, छे, छे। सगत लोगो बेकामी भार व्यस्त वेगो। वेगो, वेगो। अन विलक्षण वेगो माटी गाडी मेसन चलारो। वतरा लेगो हणो तो मोडार पाणी लेगो हणो। कोनी काई? हा। काई भिया? हा। तार कुकाई वियो? कुकाई वियो? म तो अनकोल तिकोल रोक लागो। हा। 26 तारीखेन वियो विलक्षण, पेटी फुटी। फुटी। कत गो? कत गो? अरे गामेन सुद्धा कोनी आयो। कोनी आयो। घेर सारू, हा, एक एक लोक तो कच मारतेन पिकच। अच्छा। केर बँकेर छ, केर फायनान्स पर लायची भिया वरून दे दे। मिनार मिनार चोरी करन गाडी जपालू लागत। कोई कोई मनक्या कच मारकन 50,000 जोडी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। मोठ बंगला माडी छ। माडी छ। सुंदर आज घरेर माई बाई छ। बाई छ, छ। चार बालबच्चार जोर छ। जोर छ। कोर केवढीची चोट मेलत को? हाँ, काय नको। भगवान की लाठी आवाज नहीं देती, हाँ, लगती मगर नहीं समझती नहीं। समझती। करण कोडिया दर देख मारो घालत रे। कोडिया देख मारो घालत रे। कोडिया देख मारो घालत रे। वेला वेला दी कोना गुबत रे। वेला वेला दी कोना गुबत रे। वेला वेला दी कोना गुबत रे। कोकना पडा जावत कोना। जीवारा पाणीरो बुडा बुडा। जागो जागा रे। जीवारा पाणीरो बुडा बुडा। कोडिया दर देख मारो घालत रे। कोडिया दर देख मारो घालत रे। कोडिया देख, देख मारो घालत रे। वेला वेला दी कोना गुबत रे। वेला वेला दी कोना गुबत रे। वेला वेला दी कोना गुबत रे। कोकना पडा जावत कोरा। समार, समार। हो, हो, हो। कोडिया आधार देख माळो घालायचं। कतरा वेला वेला जीवन गुपच। हा। अन वाळ आईन आंघोळो आयो। आयो, आयो। को कना पड जाव। कळेच। माडी हवेली। हा। एन काई कथ? कनी भिया। नको नको मना गुंतू माया जाळी। वा, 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 वा। काळ आला जवळी ग्रसावया। बराबर। काळाची या उडी पडेल बा जीवा। हा, हा। सोडवेना तेव्हा मायबाप। मायबाप। सोडवेना बंधू पाठची बहीण। बहीण। तेजेची कामिना दूर राहे। सुंदर बाई कत आवत रे? गंगाती बेजावत। बेजावत। गेला सकाराम तर केला तुकाराम। बराबर। कोनी काई? हानू जमानो चालरो छ भिया। कारण म्हणजे काई का साधू संत तुका म्हणे, तुला सोडवेना कोणी। हा, एका। चक्रपाणी वाचून। कोई छे येन काई कच? आपला तो देव एक करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे सुख। भगवानेर नामे शिवाय कतीच काई छे, कतीच काई? पण लोक दशेक ले लेला। हा? वा, वा, वा। वारावडा कुण छे? कोई छे नी। कारण प्यारे भाइयो, वा, वा। एन कबीरदास महाराज को, दारू गांजा मत पियो यारो। हा, हा। अक्कल गुंग। लेकिन पल का पैसा खर्च कर मुंह में मजिया आती है। कारण मुंडेर माई माटी मत घालो। घालो, घालो, घालो। बाई मनक्यान एला मत पाडो। हा, पण बाई मनक्या कनच। कारण एक भजन कर सुद्धा कर। व्यसने पायी, दारू पायी, अधोगती होता। कोणी किदो दिवाने नीता हो, दारू पायी अधोगती होता। कोणी किदो दिवाने नीता। व्यसने पायी अधोगती होता। कोणी किदो दिवाने नीता हो, दारू पायी अधोगती होता। कोणी किदो दिवाने नीता। हा, छोटो सो तारो घर परिवार रे, चार बाल बच्चा रे माई सुंदर। हा, चार बाल बच्चा माई सुंदर, चार बाल बच्चा माई सुंदर। कोणी किदो भिया होतो धरण विचार रे, वेचन खागो सारी घरदार। हा, वेचन खागो सारी घरदार, वेचन खागो सारी घरदार। सगा सेण, सगा सेण, सगा सेण भाई बंद, सगा सेण गण गोत, कोई देनी साथ। कोणी किदो दिवाने नीता हो, दारू पायी अधोगती होता। कोणी किदो दिवाने नीता। हा, छोटो सो तारो रे घर परिवार। चार बाल बच्चा माई सुंदर, चार बाल बच्चा माई सुंदर। कोणी किदो भिया होतो धरण विचार रे, वेचन खागो सारी घरदार, वेचन खागो सारी घरदार। सगा सेण, सगा सेण भाई बंद। आहा। कोई देनी साथ। कोणी किदो दिवाने नीता हो, दारू पायी अधोगती होता। कोणी किदो दिवाने नीता। ओ हो हो। व्यसने पायी अधोगती मोता। ई जीवन मळो जेर विचारच कररे पण मिळालो। कोनी काई? काई का सुधाकर? हा। ब्रांडी में बर्मा। हा, हा। काई कच? ब्रांडी में बर्मा, विस्की में विष्णु। विष्णु। रम में राम तो मखना पीतो। देसी में हनुमान। वा, वा, वा। फाशीच रे। ब्रांडी में बर्मा म्हणजे जरा समाधान मनक्याच। विष्णु, विष्णु को तो वन बी जरा समाधान लेवू लागच। कोनी काई? रमेम राम रच कच, उई माटी कत ओतरा धाडशीच। कोनी? पण देसी में हनुमान। काटा उडान मारे साहेब। पाडच वटावच रे वो। वा, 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 वा। कोनी काई? हाव नी। चार बाल बच्चा सुंदर घरेम छ। अरे बाईन देखा तो सदेर कपडा छे रे। छे, छे, छे। बाल बच्चा बाटी बाटी कररे छे। बाटी बाटी कररे छे, पण बाटी मळेन तयार छे, जको जार वेत नाको। सुधाकर? हा। दारू पिवाळेर दशा कुवत। बखळ वेत। ससरा जमाई? बाई, भळन दारू पिले। चले गे गामे। चले गे। भळन? दारू पिले की बाजे बेसन। बेस गे। आणि ई ससरा कच लनी जमाई। जमाई कच लनी मामा। दोहेन एकमेकेन। हा, लेल दे फुल ओव्हरलोड वेगे। वेगी। आणि वजान केरे। वोत्याती घरना। आणि निकळे। आणि काई करे? चाल सदरेनी जायला। हावनी। जना रोडेन केरे। काई कर? ए रोड, हमेन घर ले जान छोड कला। ए रोड। हमेन दारू वेगी ओव्हरलोड कला। वो रोडेन केरे। रोडेन केरे। वोत्याती निकळे कोई तरी। निकळे, निकळे, निकळे। आंगेसी आय। आय ना आधी जमाईन टकळी फुट पडी। जमाईन टकळी फुटी। फुटी, फुटी। जना जमाई ससरेन कर। नाय मामा, मार बदलेम तमार छोरेन काई त्रास छ काई भाकला। कुण केरो? नायक जमाई केरो। जना ससरो जमाईन काई कर। नायक, मार बेटीन काई त्रास व। हाव। तार टप्पर लालो करे साहेब रुचु काई भाकला। जना वजी जमाई ससरेन काई? आज मन तू 10 सालेती कुडतो चलारच, पण म केनी कोच काई भाग। कोनी काई? आवडी आवडा चारित्र्य। कोनी काई? डळहाळ आसू बाई, डळहाळ आसू बाई रे आखी माई। वा, वा, वा। रडताणी फिरे दोई ससरा जमाई रे। रडताणी फिरे दोई ससरा जमाई। रडताणी फिरे दोई ससरा जमाई। काई ना तो हारी मारे करमेर माई रा, काई बाप बांधो मारे पदरेर माई। हा, काई बाप बांधो मारे पदरेर माई। काई बाप बांधो मारे पदरेर माई। आदी वई मा, आदी वई मा लागी जोत। कोनी किदो जीवनेरी रीत। हो, दारू पाई अधोगती मोत। कोनी किदो जीवनेरी रीत। हा, डळहाळ आसू बाई रे आखी माई। वा, वा, वा। रडताणी फिरे दोई ससरा जमाई। हा, रडताणी फिरे दोई ससरा जमाई। रडताणी फिरे दोई ससरा जमाई। डळहाळ आसू बाई रे आखी माई रा। काई बाप बांधो मारे पदरेर माई। हा, काई बाप बांधो मारे पदरेर माई। काई बाप बांधो मारे पदरेर माई। आदी वई मा, आदी वई मा लागी जोत। कोनी किदो जीवनेरी रीत। ओ, दारू पाई अधोगती मोत। कोनी किदो जीवनेरी रीत। आ, केरो राठोड ये तो भजनेर माई रा। बोल, बोल, बोल। दारू छोडो सिर झुकाओ चरणेर माई। हा, दारू छोडो सिर झुकाओ चरणेर माई। दारू छोडो सिर झुकाओ चरणेर माई। अवदशा कशी फेली दारू रे पाई रा। वा, वा, वा। भारी अवदशा वेरी संसार माई। हा, भारी अवदशा वेरी संसार माई। भारी अवदशा वेरी संसार माई। ये व्यसनेन, ये व्यसनेन मारो लात। कोनी किदो जीवनेरी रीत। ओ, दारू पाई अधोगती मोत। कोनी किदो जीवनेरी रीत। हो, हो। ये व्यसनेर माई, ई समाज डुबो, समाज। डुबो। ए समाजेन भार काढे सारू, असे संत जन्मेन आणू, ए सेवा भाया करन तोन प्रार्थना करा, तोन प्रार्थना। करे रो। करन, आज बाई मनक्या सारू बी एक भजन छ। अच्छा। काई कच सुधाकर? बाईकच लेजो, माटीक मत लेजो। मुलापेक्षा मुलगी बरी। हा, प्रकाश देते दोन्ही घरी। तोन काई कच? नारी बुरी मत कहो यारो। हाँ, नारी तो रतन की खान। इस नारी से पैदा हुए बलि भीष्म। कोनी काई? वो जी याडी छ। वो याडी हनुमाने जन्म दिनी। ई जी याडी। हा। सेवालालेन जन्म दिनी। वो जी याडी। हा, रामराव महाराजेन जन्म दिनी। वो जी याडी। प्रेम सिंग महाराजेन जन्म। वो जी याडी। हा, हा, तम हमेन जन्म दिनी। कोनी काई? वो जी याडी केनती गलती का होत रे? वा, हे। आज ये येर माई जर विचार करन जर दीदे। दीदे। सासू ससर कुण वच रे सुधाकर बोडी? सासू ससर याडी बाप होय। कोनी काई? जत लगा याडी बापेर घर र वत लगा वो याडी बाप। हा, या, आपण याडी बाप। अन जना छोरी याडी बापेर घरती वळा दच। हा, जना सासू ससरेन याडी बाप के दे। करन। हा। मान बाई मान ये अब तरी मान। सासू ससरेरी सेवा करो मन ये लगा। क्या करे नारी तो बाई है। बोडी। मान बाई मान ये अब तरी मान। वा, वा। सासू ससरेरी सेवा करो मन ये लगान का। सासू तार याडी अस तारो तारो बाबा। बोल, बोल, बोल। सेवा कर बाई तारो कट जाय बाबा। वा, वा, वा। तू पुण्याई, तू तो पुण्याई पदरेर माईया। सुधर पडी रे नाही का? साकळ ताणी दारी तो बाई, सुधर गो बोडी रे नाही। सासू तार याडी अस तारो तारो बाबा। ए बोल, बोल, बोल। सेवा कर बाई तारो कट जाय बाबा। तू तो पुण्याई पदरेर माईया। हा, सुधर गो बोडी रे नाही का? हा। साकळ ताणी दारी तो बाई, सुधर गो बोडी रे नाही। हे! यानी काई कच? हा। जत लगा बोडी सासू ससरेर सेवा करिये, करिये, करिये। वत लगा ओर संसारेर माई सुख मळिये, सुख मळिये। कोनी काई? आज सामका याडी इतिहास जर दिटे। वा, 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 वा। सुतो जेता सपनेर माई मांगो ओन पाणी। ए, हा। सात बारा हुबी पगे कनरले दारी। तू तो विचार लेलो या मने माईया। सुधर गो बोडी रे नाही का? हा। साकळ ताणी दारी तो बाई, सुधर गो बोडी रे नाही। ए सुतो निंदे माई जेता समकान मांगो पाणी। ए बोल, बोल, बोल। रात भर हुबी पगे कन उले दारिया। ई तो बात रे तो ध्यान रे माईया। सुधर गो बोडी रे नाही का? हा। साकळ ताणी दारी तो बाई, सुधर गो बोडी रे नाही। हो। पेनार बोडी मन आबेर बोडी खूप काही फरक छ। फरक छ भिया। कोनी काई? हा। पेनार बोडी, हा, मायरान जावा जाती ती। कोनी काई? हा। होते ती। हातडेर चेपल हाते लाती ती। हावा। बारा चेपल छोड देती ती। हा। माईगी एक लोटा पाणी भर लेती ती, तू देर फुगू पड लेती ती। अन ऊज लोटा बटान सास ससरेन दे देती ती, सास ससरेर पगे दाबन मायरे घरेर वात केती ती। आबेर बोडी। मोटरसायकल चेपल। उंबर वटाप छोडी। हा। 1 घंटा सासू ती लढीन जेर बाद उतारी साडी। अतरा बदल छ रे। वा, वा, वा। पेनार बोडीरो न आबेर बोडीरो अतरा बदल छ, अतरा बदल। कारण जमानेर माई जर देखन चाले, हो, तो आज समाजेन सदरेर गरज छ। छ, छ। कारण हमार हाई भाग, हा, एक जगरूडी परेन, वा, वा, समाजेन प्रबोधन करतानी भाग देरेचा भाग। देरेचा। आज ये रामनवमी माई भाग दिने हम। वा। तो ये भागेरो आतो लाभ लेणू, प्रत्येक घरे घरे माई शिडी वाजणू। अब एक लास्टेर गजर करतानी, हा, मार भजनेन म आता थांबेवाळो छू, कारण का वेळेर अभावी छ। कारण, हा, आये तारे घण मेरा बगेरू। ए रमते गमते आये निरा। जावा तारा घण मेरा बगेरू। ए मार भरारी वरा बसिया जग्या फेर मल जाया। हा, बोल, बोल, बोल। सुखे दुखेरी खबर तमने दे जाया, वजी तमारी ले जाया। जना मलिया रे घर मेरा बगेरू। रमते गमते आये निरा। आ जावा तारा घर मेरा बगेरू। मार भरारी वरा जाओ। हो, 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 अतरा बोलतानी मार भजनेन। आताच। हा, आजी मार मोबाईल नंबर देरो छू। 9823065274। ई मार मोबाईल नंबर छ, मार बारक्या भाईर मोबाईल नंबर छ। 9049314717। वचेत हमार वामनेर नंबर छ, 9764991328। ये हमार मोबाईल संपर्क साधो। अतरा बोलतानी मार भजनेन मा। आतच पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय जगदंबा। सेवालाल महाराज की जय।